ए माँ, आजा, तावली बहू आगी। तू भी। ले, मैं तार के ल्याऊं के? हाँ, तार ल्या। कोड बर के बैठे सां। फोन कितनी हाण होगी करे। आजा। अरे आ जाओ, आ जाओ। आगे माँ। लाडू तो मन्ने इस ही देणे पड़ेंगे। क्या है? पहले यो ए आया है। ले। लाडुआं का हकदार तो भाई यो ए सै। ठीक सै माँ, कोई बात ना, लाडू यो ले लेगा। आयु तो जिंदगी में लाडू इसने लेणे सैं। ब्याह आला लाडू खा लिया छोरे ने। दुखी पाओगा, जिस तरह मैं दुखी पा रहा सूं। किसा काढ़्या है? मेरे बेटे जितना भार्या काढ़ दिया। भाई दुखी पाया, हमने पाणा सै। अरे यो भाई, ब्याह आला लाडू तो खाणा पड़ेगा। अरे कोई दुख कोनी पावै, ये तो कहण की बात हो सै। हाँ, तेरे बाबू के बूझ के देखो। हाँ, देख। यो पा रहा है दुख। कसूता दुखी पा रहा है, मेरे तो नाटै तै गाड़ी में। माँ बाबू, हम ना सी बाहर ना देखे दे। ठीक है बेटी। न्यू बात कोनी, ये तो बढ़िया काम हो सै, घर बसणा। वो तो सब बढ़िया बाबू। आगै तो बेल चाल रहा भाई, दुनिया न्यू ए तो बढ़ रही है। हट ले, ए माँ, पजामे का छींट वो ना करे के, नू नू करया करे। अरे डट जाएगा, शांति राख लेगा एक बार। सारे काम करेगी भाई। बाबू, मेरी माँ तो यार, या बात बड़ी ध्यान में रख, नू नू करे। न्यू न्यू करे। नू नू नहीं, मिनती होगा, ये मिनती होया करे। वो नहीं याद रहा बाबू। दोनों ना मिनेगी। दीपक ना सारा ज्ञान हो रहा है, ब्याह में गया दिखे, काम पता जा कोनी। देख ले बेटी, तेरे तो लंबा ठाडा है छोरा। आ जाओ भीतर। तो बहू को सी बता के सुन। 16 पां धर लिए बेटी। सोहनी है तो बाबू, तो छोटी है। या बहू है, बहू ना ले जाएगी, छोरा ने भी कहेगी, चाल। आ जा, तेरा आ जाएगा जब बहू गैल गैल। तेरा हो लिया काम ही तो। बालक बढ़िया होना चाहिए, छोटा बड्डा के है। आरजू, करवा बेटी तैयारी। चलो बाबू। हाँ। अब इन चाल के गाड़ी का हिसाब तो कर दिया रे। सुनीता। हाँ माँ। देखिए, घर कति खाली खाली हो गया। छोरी के जाए पाछे सब किमे सुन्ना सुन्ना लागण लाग जाए। थारे तो रिश्तेदार गए, जिब तो घर भरया भरया लागे था, इब देख कति सुनेड़ सी माच गई, भीतर बड़ने जी ना करे। या बात तो ठीक कहो माँ, घर सुन्ना सुन्ना तो हो गया, पर वाही बात है, फिर आ जाएगी, दूसर मोड़ा नहीं आया करे, इसका भाई ना भेज देंगे, लिया होगा फिर। और आज नहीं तो काल छोरियां तो जाना ही पड़े माँ, थम ना आए के अपना घर छोड़ के, मैं भी तो अपना घर छोड़ के आई हूँ। देखिए किसी रीत चलाई है, बेटी ने न्यू पेड़े की ढाल सींच सींच के ना अर पाला हाँ, अर फिर अगला तो सौंप दिया, अगला चाहे राजी रखो चाहे नाराज रखो, घरां न्यू सोचांगे म्हारी छोरी ने यो काम कोनी करणा, यो काम कोनी करणा, अर आगे जाके देख ले, सारे काम करने पड़े। काम तो करने ही पड़ेंगे माँ। और अपनी नैना ना देखी कितना बढ़िया परिवार मिला है, इस बात की तो शांति चाहिए। और के चाहिए? माँ बाप ने यो ही होया करे कि अपनी बेटी है, बस ब्याह थ्या दी तो अगला परिवार बढ़िया मिल जाना। ए तो वाही बात, स्वर्ग में वासा हो जा। हाँ माँ। चिंता कोनी मन्ने अक परिवार बढ़िया कोनी, बस नू घर खाली लागे ना जी, वो हो रहा है। और सारा दिन कूदती हांडी जाया करती, छेड़ करती, इब ना तो घर सर पर ठा लिया करती, बाहर इब कति खाली खाली है। मेरा भीतर जाणा जी ना करता, झाड़ू पोछा कर आई और अड़ा ही बैठ गई फिर कुर्सी घाल के माँ मैं भी। भीतर बड़ो जिब न्यू लागे जणू इब नैना लिकड़ेगी भीतर ते। कोई ना, इसका भाई ना भेज देंगे, लिया होगा एक बार। नु उसका भी जी कमे लाग रहा होगा माँ उड़े। ठीक सै, आ जा, देख ले, वो माला मुला घाल गए थे तेरे मामा और फिर वो धरे देंगे माँ संभाल के, के। आ जा। ये तो नु कहूँ देकर रपिये तोड़ ले माँ, के करांगे, काम आ जाएगी। क्या में परेशान हो रही है? ले मैं निकालूं। अपने आप काढ लूंगी मैं। अच्छा तो काढ ले अपना आप। ले, तेरी खातर आईफोन मुंह दिखाई गिफ्ट है तेरा यो। ना चाहिए मन्ने तेरा आईफोन और ना तू चाहिए। के बोलण लाग रही है तू? ना फोन चाहिए, ना मैं चाहिए। सही कहूँ मैं तो। सही कह है। होश हवास में सै, के बात, कोई नशा नशो तो नहीं कर रखा तने? के मैं तेरा धणी हूँ, अपना ब्याह हो रहा है। ना मानती मैं तने अपना धणी, और ना इस ब्याह ने ब्याह मानती। जबरदस्ती होया यो ब्याह, ना कि मेरी मर्जी ते। फिर तू तेरे घरक्यां ने कहंदी या बात कि तने ब्याह पसंद कोनी किया, मैं पसंद कोनी, के पसंद कोनी, मेरी क्यों जिंदगी खराब कर दी? इब ये बगाए ते काम ना चाले। इस घर में रहना है तो सुथरी ढाल रहना पड़ेगा। मैं किसी के दाब ते ना रहूं इस घर में, समझ गए? और मेरे घर के तने मैंने बहुत कही थी, पर के करूं? मैं बलि का बकरा ठा रहा था कि ना कटवा दो, है ना? बलि की बकरी तो मैं बण री थी, ना कि थम। थम तो अच्छा सेहरा बांध के गए थे। अरे तो सारा देश जा सै, जिसने ब्याह करवाणा हो तो सेहरा बांध के जागा। पर तन्ने के, नू बता के बात सै भाई, कोई आड़ै किसी ढाल की परेशानी है तो मेरे तै बता, मैं उस परेशानी का हल काढूं। पर या थोड़ी ना है कि पसंद कोनी, ना है पसंद है तो फिर क्यां खातर गैल गैल होई थी तू? मन्ने परेशानी बस इतनी है कि मेरे तै दूर रहा कर, उसमें थारी भलाई है, अर ना मेरे तै बोल्या कर, मैं कोन्या थारे तै किसे तै बोल के राजी। अच्छा, तो फेर के फायदा है तेरा बहू होण का अर म्हारा बहू इस घर में ल्याण का? मैं भी थारी बहू बण के राजी कोन्या, जै इसी बात हो तो भेज दो मन्ने म्हारे घर ने। अच्छा, घर ने जाण आली बात सै के? जै घर ने जाण आली बात सै ना तो सुथरी ढाल भेजूंगा। न्यू नी, आज गई, काल आ गई, काल गई, परसों चली गई, इसा कोई मतलब ना रखूं मैं। मैं एक बार माँ तै बात कर लूं, फेर तन्ने बताऊंगा। चाहे किससे तै बात करो, डरती तो मैं भी कोन्या के थारी सुणूंगी, थारे तै दब के रहूंगी। मेरी ये जिंदगी खराब करनी थी। एक बात सै यानी, के? सारा ब्याह निबट गया, तेरा बैग बंद कोनी हो रहा। के करूं तो, तन्ने हिसाब किताब करया है ना सबका? हाँ, फिर हिसाब किताब तो कर दिया, इब तो सब जा लिए, इब भी इस बैग का चपट रही सै। मेरा भी रह रहा है हिसाब करणा, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा सारया का देणा है। किसे के तो बासण आ रहे हैं, किसे के तो कासण आ रहे हैं, कोई छोरी चूड़ी पहर के आई थी, उनके सबके पैसे देणे हैं। तेरा तो सारी उम्र मरेगी ना, इतना हिसाब कोनी हो। अरे इब तो स्याणी एक काम कर, दोनों छोरे लिए ब्याह, दो बहू आगी, दो बेटे सैं, इब तो तू इस आली ने छोड़ दे, घर आली ने। हाँ, सौंप दूंगी, सारी जिम्मेवारी सौंप दूंगी, चिंता ना करे, इतनी भड़कबाजी मन्ने पसंद ना है। न्यू सै कि छोटी बहू आई सै, सहज सहज अपना काम धंधा लाग जाएगी, घर बार का बेरा पट जाएगा। पाछे के है, गंगा जी नहाण चालांगे, कि बड्डी बहू ने सौंप के सारी चीज और अपना टूर करके आवांगे बढ़िया आला। हाँ स्याणी, या बात तेरी सही लागी। अरे इब तो तेरी इतनी सेवा होगी, दो दो बहू होगी, कोई चाय बना के ल्याओगी, कोई गरम रोटी खुआओगी, कोई गरम पानी तै नुहावेगी। मैं न्यू कहूँ सूं मौज में स्वर्ग में रहेगी तू तो। नवाण ने तो रहण दे, नवा तो मैं जाऊंगी ना भगवान का घर, जब नवा देंगी वो है भतेरा। इब देख ले, बैठी ने चाय मिले सै और बैठी ने रोटी मिलेंगी। तो कर्मां की बात हो सै, तू क्यों जले सै? बाबू, बहुआं का यो सुख होया तो करे। फिर मेरे कर्म क्यों खराब करे? अरे, के हो गया? कर्मां की बात सै तो। हाँ? के कबाड़ ले दिया यो? हैं? के बात होगी? के बात होगी रे? किसी का घर बार भी देखा है कि नहीं? मेरे क्यों जंजाल घाल दिया यो गल में? के हाल जंजाल घाल दिया? गाँव सुथरी ढाल ब्याह हो गया, क्यों लाल तत्ता हो रहा है? सुथरी ढाले ब्याह होया है, सुथरी ढाल आगे काम ना चले कुछ भी, क्योंकि वा नू कह सै ना तो मन्ने तू पसंद, ना मन्ने मेरा यो ब्याह पसंद था, और ना मन्ने तेरे घर के पसंद। या के बात हुई? अरे मेरी बात सुने बेटा, नया नया टाबर है, घर में आया है, अपने बाप के घर रह रही थी, थोड़ा टाइम लग गया करे बालक ने। टाइम लग गया करे घर में रहण तई। 1.5 लाख का फोन दिया था इसा मारया भीत का बगा के। नू बोल्या ना फोन पसंद ना मन्ने कुछ भी, इस घर का कुछ भी पसंद नहीं, वो पाणी कोनी पीणा चाहती। नू कह मन्ने मेरे घर ने भेज दो, जैसे ऐसा तो। कोई बात कोनी बेटा, गुस्सा नहीं करया करे हैं। अरे तो गुस्सा के, मेरा तो, अरे जिंदगी खराब होगी, थमने गुस्सा रुक जा, रुक जा। रोज ब्याह हो के? अरे समझा देंगे, नू नहीं करे। सांस ना लेता। थम क्यों इतने लाल पीले हो रहे हो? मैं तो लाल पीला मेरे घर क्यां पै हो रहा हूँ, मैं तो उस पर को है, नमा मकाई भी अभी रानी जाई ना कहूँ के, जब आए हम अपना नहीं मानती तो मैं उसने के कह सकूँ? तो फिर देवर ये कि उसका मैं बढ़ रहे हैं, वो 2 घंटे हम देख के आए जां टाबर, वो पसंद करके आए जां, नू थोड़ी ना 1 महीना रुक के आए थे। सीधी ही बात सै, इसकी माँ तै बात कर, के कहे के नहीं। कोई बात कोनी, मैं बात कर लूंगा। पहले तो हम इससे तो बात करांगे। हाँ। ठीक सै, पाछे इसकी माँ तै ही खबर देंगे। तेरे तक किम बताओ थी के? ना हम पूछांगे। कह थी, मेरी मर्जी के खिलाफ ब्याह हो रहा है, मन्ने इसा ब्याह चाहिए कोनी था, ना मन्ने कोई पसंद। हम बात करके देखो ना। हाँ, तो कहण तो लाग रही हूँ, कर लूंगी बात मैं। स्याणी, अब कर लूंगी नहीं, या बात तो करनी पड़ेगी। ए बेबे, ले, पाछे पीऊंगी चा, पहले बात ले भाई, यो भी ले जा। हम तो पी लो। ये मुश्किल हो, के चा पी लिया भाई, इसने बात तो इसी बता दी, बता। अरे, इसी के कहानी होगी जो नू करण लाग रही सै? मन्ने के बेरा इसी के कहानी होगी, मैं के इसका गेली पड्या करता, के मन्ने नू बेरा इसी थी। अरे तू भी घाट कोनी, किमे कह तो ना दी सै। मन्ने उसका फोड़ दिया सर, उसकी पट्टी करवा लिया साइड तणी। बस। मैं खराब सूं। ये बात करेंगे, मैं नू कहूँ सूं, इस छोरे के पांतले भी बेरा ना के आ रहा सै। ब्याह होया कौन सा, चाहे पहली रोला घर में शुरू हो गया। बेरा ना के बनेगी, हम तो राजी हो रहे थे, वहाँ छोरे ब्याह दिए, ये मौज ते रहेंगे, इन और आफत गेर दी भाई। अरे रुक। नन्ना, ले, मैं इतना आटा लगा लूं, तू ये आलू छील दे। मैं ना काटूं आलू, तन्ने जो बनाणा ना, अपना काट के बना ले। तेरी नौकर ना लाग रही मैं, जो मेरे पे हुक्म दड़ावेगी तू। बेबे, तन्ने आई ने 3-4 दिन हो गए हैं और तन्ने एक काम का हाथ कोनी लगाया है। हो लिया तेरा नया नवेलापन, ठीक है, बस घर की बहू, अर बहू बन के रह जा। ये तो जो तेरे डायलॉग बाजी है ना, ये कोनी चाले इस घर में, काम चाहिए है बहुआं तै। थोड़ी कम बोल, मैं राजी भी कोनी इस घर में रह के, ठीक है? तेरे बालकां ने संभाल ले, वो रोण लाग रे। मेरे बालकां ने तो मैं संभाल लूंगी, तू अपनी जीभ संभाल पहला। अर के बोले है, घर के लखण कोनी दिए के बोलण के, तमीज कोनी सिखाई? मन्ने तो सारे लखण हैं, तू अपने आप ने देख ने, तू मन्ने सिखाओगी के लखण? क्यों, सिखाण ने के हो रहा है? जिन्हें तमीज ना आया करे ना, तो तमीज सिखाई भी जाया करे। अर काम कर लेगी तो कुछ घाटा कोनी तेरा, कदे किमे घट जाएगा? मेरे तो घटेगा, अर ना करूँ काम, जिससे जो कहना ना कह दिए जाके ना, ना मैं तेरे ते डरती हूँ, ना तेरे देवर ते। फिर तू करण के आ रही है? मैं याड़ै आके राजी भी कोनी, अर ना मैं याड़ै रह के। मैं तो चाहूँ थम मन्ने भेजो याड़ै ते, कद भेजोगे? मैं दुखी हो ली थारे धोरै रह के। तन्ने भेज के हम अपनी बेइज्जती क्यों करवावां? अगर तन्ने जाना तो खुद जा। अर अगर तेरी तेरे घरक्यां पे ना चाली ना, तो उरे दोष ना दिखा, उरे बहू है अर बहू बन के रह ले। आई समझ में? अर ये आलू तो छीलने पड़ेंगे, तेरी दादागिरी कोनी चाले। मैं तो नुए दिखाऊंगी अपनी दादागिरी। तो बोली तो तेरा एक ए दिन बगा है, आड़े तो जांदी दिखेगी। मैं तो नू चाहूँ के थम मन्ने भेजो, मैं ना जाऊं खुद तै। जब गामां में सूना सांड छुट्या करे ना, तो उसने काबू करणिये घणे होया करे, अर तू वो सांड लागे मन्ने। ए! अपना जाना हम। ए ऊ ना करे, अड़े कोनी चाले तेरी ए ऊ ई, समझी? मुंह संभाल के बोल, ना बोलना मन्ने भी आवे है। याड़े खड़ी भी नी दिखेगी जब मैं बोलण लागी, ध्यान राख लिए। मन्ने तो मुंह संभालना ही पड़ेगा, क्योंकि मैंने देख ली ना कि मेरे मुंह के आगे एक बदतमीज छोरी खड़ी है, जिसने ना तो बोलण का लखण, ना घर बसाण का। धोती पहरे तै तू बहू कोनी बने, तमीज सीख, संस्कार सीख, जो तेरे घरक्यां तेरे तै ना दिए। ये जोड़े हाथ, थम ना बने रहो थारे संस्कार, मन्ने संस्कारां की जरूरत ना है। फिर तन्ने क्यां की जरूरत है? बोल दे। तू क्यों मेरे गेल माथा मारण लाग रही? क्यों तू या वो लाग रही मेरे पे सुन सुन के ने? मैं तो नू देखूं, कितना बोल सका है, कितने गिर सका है। गिरो तो थम गे मेरे आगे, ना कि मैं। ना मैं झुकी कदे और ना ही झुकूं, मैं सिर्फ अपनी चलाऊंगी। सुनीता। हाँ माँ। झाड़ू तो के पूरी हो है, चालां, मसां तो एक किल्टा बन का मिल्या है, कोई और गुप लेगा। चल तो माँ, झाड़ू तो आके काढ लूंगी फिर, वो भी सिला सिला काट लेंगे ना तो ठीक हो जाएगा, नहीं तो फिर घाम हो जाएगा और घाम में वो भी ना कटेंगी। चलांगे माँ। और चलो फिर। अरे चालां के, मैं न्यू कहूँ थी। हाँ, क्या हो गया? बंसरी तो हम काट लेंगे, तू नैना ने लिया ना बेटा, 3-4 दिन हो गए। माँ, आज आज की और बात सै, किल्ला पूरा ही हो जाएगा, फिर लिया। फिर आज कटता काल काट लेंगे, वो छोरी ने लियाओ, यो काम भी जरूरी है। वो अभी तो घाल लेगा किल्ला माँ, फिर कै दिन बंसरी खड़ी छोड़ोगे, लेट होने लाग रही। ए माँ, वो भी अपना किल्ला ना, वो आज आज करा रहा, काट कूट के ना ट्राली में घाल ल्यावांगे और सवेरे तड़के तड़के लिकड़ जाएंगे फिर ये जल्दी। हाँ। ठीक सै बेटा। ले, ये तो मन्ने पकड़ा दे माँ। चलो, मैं वो पानी वाली इनका बोतल धार सी लगा ली के माँ, कल तो या बहुते फुंडी हो रही थी, मेरे तो हाथ भी दुखण लागे, या गंडासी। देखिए। मैं आराम लगवा लूंगा, आ जाओ इन्हें, चल। चल, मैं वो पानी वाली करनी ठा लूं। ठीक सै माँ। कुआड़ा ने बंद कराइए माँ, ए। आहो। हाँ, ठीक सै। आण लाग रहा सूं। क्यों आया? बाइक आई सही बे। और के करूँ था? ये संदीप लेके गायब हो जा है। बेरा कोनी कड़े। ठीक सै। कड़े जा क्या? गाम में जाता। गाम में तो गाड़ी ले जाओ और मेरी बाट देखण ला रे। अरे बाइक का काम हो तो बाइक जा रहा, गाड़ी का काम हो तो गाड़ी जावे। भाई, औरां तो छोड़, न्यू बताओ अशोक का के करेगा? 20,000 रुपया में बात करी थी तने, और वो टेंट के न्यू कहे 30,000 रुपये लूंगा, मन्ने तो 30 कही थी। तन्ने क्या में बात करी थी, सुथरी ढाल करी थी कि नहीं? रुपया में कोई बातें कोनी हो रही, सारी भाईचारा में बात हो रही है। वो अजीत के रुपये आए थे, वो न्यू बोल्या भाई वो टेंट लगा देगा, किम्मे कोनी देना। अजीत ने मैंने 15,000 रुपये दे दिए बस, 15 में काम चल जाएगा तेरा। वो तो लागदार 30 मांगण लाग रहा है पूरे। न्यू कह सै भाई, टेंट लाग गया और 15 दिन ये गद्दे रजाई रहे थारे। भाई करड़ा काम हो गया। अजीत ने सारी बात कर ली थी, उसका मुंह के ऊपर बात हो ली थी, लता की किम्मे लागो ची किम्मे आओ, टेंशन है कोई ना, 15,000 रुपये दे दिए, बात खत्म होगी। एक काम करो फिर, अजीत धोरै फोन करो और अशोक धोरै चाल के बात करना। अजीत उन्हें तो टोक लिया था, जी बोल पड़ा मैं। बैठा ही लेंगे मोटरसाइकिल पे, दुकान पे बैठा हुआ, चाल। ठा मोटरसाइकिल अपनी ने। खराब बाबू कड़े है रे? बाबू मेरा बाबू ने चला ना तो। नहीं, नहीं। बेटी, वो बाथरूम में लत्ते पड़े हैं, इतना मैं झाड़ू काढूं ना, इतना तू लत्ते ना पानी में तै काढ दे, दोनों काम हो जाएंगे। घर का लत्ते भी धो जाएंगे, झाड़ू भी लिकड़ जाएगी, फिर माड़ंगा गेर आऊंगी एक बार जाके ना, फिर दोफारा हो जाएगा ना, तो सारे काम ना मोटा मोटा तो निमटाए दिया। के करण लाग रही है? झाड़ू काढूं थी। तो झाड़ू काढण लाग रही, दो बहू रही घर में, और फिर भी तू झाड़ू काढेगी? के बात होगी? बहू है तो झाड़ू नहीं काढनी चाहिए? बैठी बैठी जुड़ जाएंगी, एक आधा हाथ पां ला लूंगी ना तो ठीक रहेगा, काया बनी रहेगी न्यू की न्यू। अरे कोई देखेगा तो के कहेगा, न्यू कह बहू सै और फिर भी झाड़ू काढण लाग रही है। काया बनानी, सवेरे घूमण चल लिया कर, मंदिर में जाया कर, घणे काम सै के एक काम सै। मंदिर में भी हो आई, और रही बात घूमण फिरण की, इतनी भी बढ़िया टांग ना है अक मैं तेरी गेल्या चाल कै ना घूम फिर आऊं। तू तो टेकैगा लामी लामी डंग, और मेरी तो वा ए बात सै, दरमत सी सै, चालै ए कोनी। तन्नै तो ब्हाना चाहिए, नू कह दे ना मन्नै जाणा कोनी। अर स्याणी नू सै, जे बालकां नै काम सिखाओगी ना, उन आगे आगे काम का लाई राखै, बैठी बैठी बताई जा, बेटी नू कर ले, नू कर ले, वो सही रह, उन्हें बाण भी पड़ जाएगी। बाबा, बस, बस कर, इतनी मेर ममता ना बरतै, कह दूंगी। बेबे, आज पाछै तम काम कर लिया करो, मैं तमने बैठी बैठी बताए जाऊंगी। हाँ, ये काम हो करे बूढ़े ठेरियां के। तू न्यू बता, तू आड़े प्रवचन दे जागा, तू बैठक में बैठेगा? अरे मैं तो बैठक में बैठूं था, फिर मैं तो मखा समझा दूं, तेरे समझ में कोनी आवै बात। हैं, आज नै छोड़ दे झाड़ू नै। हाय नैना, तेरे ती मैं लत्यां की कह गई थी, तन्नै लत्यां की कोना सुणी बाणे? हैं? न्यू कुटर कुटर के देखै है, समझ में कोनी आंती के? मन्नै न्यू सोची, बालक सै, एक दो बै कहा तो मान जाएगी, पर तू तो कती अति कर रही है, हैं? जब तन्नै इस घर में रहणा ए कोन्या, तो टाल कर दे ना, चली क्यों ना जाती अपने घरां? क्यों म्हारा भोभरा खराब कर राख्या है? भतेरी समझा ली अर भतेरी छोरे ती समझा दी। इमें छोरे का कोई कसूर कोन्या, तू रहणा ए कोना चाहती इस ढूंढ में। तन्नै कोना सुणती के? ना रहणा चाहती। ना रहणा चाहती ना, तो एक काम करे, अपणा बैग पकड़ अर आड़े तै ना चलती हो ले। अर इब अपणा घरां ए रहिए। जब है ना कत्ती न्यू हो जा ना तेरे, हाँ मैं घर बसा सकूं हूँ, हाँ मन्नै इस घर बिना कोन्या सध्धै, हाँ मन्नै आदमी की जरूरत सै, मैं सासू ससुरे की सेवा करूंगी, तो उरे नै मुंह करके सोइए, ना तो भूल जाइए अक तू इस घर की बहू है। थारी एक के बणी रहूं थारी सेवा करण ताई, अर ना हूँ मैं इस घर में। अरे ना आवे ना, इब तो पहले काढ देणी चाहिए थी मन्नै तो तू। मैं तो मखा ले बालक सै, सुधर जाएगी, सुधर जाएगी। सड़ देण कट ले भागन। इब मन्नै तू राखणी भी कोन्या। चल। अर है ना, बड़ ना जाइए। अर यो पकड़ अपणा बैग, समझ गई? जाड़ ना काढे, जाड़ां नै काढ दूंगी आड़े, समझ गई? कदे घणी अपणे आप नै एक बिलास की लुगाई है, घर में नारद मचा राख्या है। जब पूरी पाठी हो तो के करै या? बेकार है, कड़क करमां में धरी थी, 6 फुट के छोरे का नाश करके धर दिया। बेकार तो थम हो, थारा छोरा। चली जाइए आड़े तै, ना तो अरे बेकार शेखर तेरे सारे, ठा अपणे बैग नै, ठा आड़े तै, चल। चली जाऊंगी मैं तो, आके भी राजी कोन थारे धोरे। हाँ तो ना फेर, इसी की के धोक मारूंगी मैं। करम तो मेरे फूटे थारा आके नै। अच्छी पहले अपणी माँ क्यों ना रोई तन्नै? अब हम मैं ना जाणा। वा देखो करोरी चुंदड़ा में दुखी। हैं, चुंदड़ी ओढ़ आंदी, मेरे ढाल मंडासा मार के लाग जा। सही कहवै है, इसका भी मंडासा मार ले, ठीक रहेगी। अरे, समड़े, गाड़ी आला तै बात कर ली होगी, तड़के बखत तै चले जाइए भाई। और के? माँ। कौन बोले? माँ। ले माँ, तू मन्ने भेजी थी या तो खुद ही आगी। ये खेत में। माँ, राम राम। राम राम तो ठीक है, न्यू खेत में क्यूकर बड़ गया एकली? और कौन आया है? और कोई ना आया। क्या माँ? कोई ना आया? छोड़ के गई के? ना भाई। तो? माँ। तो भूंडा मुंह क्यों कर रही है, न्यू बता, ठीक ठाक तो सै? कुछ भी ठीक कोनी माँ, उनने मैं घर तै काढ दी। क्यों? बस माँ, मेरे गेल न्यू बहस लगा रहे थे। मैं तो किमे कहूँ भी ना थी, सारा काम बाज बाज करूँ थी। नैना, न्यू बाज बाज के काम करां अर नै तो कोई घर तै कोन काढै अर। किमे न किमे गलती करी होगी, ज्याए तो घर तै काढी है। भाभी, ना तो उसकी माँ ने पसंद थी और उसने तो पसंद थी ए नी मैं। जिस दिन की जा रही हूँ ना, उस दिन का मेरे तै ढंग से बोलदा भी कोनी। तो न्यू थोड़ी ना होया करे माँ, अगर ना पसंद होते तो क्यों ब्याह के लेके जाते? और फिर? सच्ची बता दे, के बात हुई है? तू छोरी की गलती काढ़िए तू, अगली कहण लाग रही जदे। हाँ। पूछण लाग रहे ना, पूछ तो लिया, अपने अपने की सुणन लाग रही है, और गलती अपनी की पागी फेर रे। ए बेटी। सुनने की सै। मैं गलत थोड़ी ना बोलूंगी, मैं झूठ ना कहती माँ, सच में। मन्ने न्यू बता, फोन फान कर दी, तन्ने दुखी करे थे, घणे दिन ना होए हैं तन्ने सासरे गई ने, तन्ने तो जाके फोन भी ना करया। यो फोन न्यू ही दे राख्या, कोई बात हो जा तो फोन करके बता दे। कोर्ट में है जा तो एकली भाजी आई है तू। घर ना की जद थम इसकी ना मानते, फोन पे मान लेंदे माँ, थम किसी बात करो हो। बेटा, इसकी सासू जे न्यू कह दे, थारी छोरी काम ना करे, तो मान लिया। वो बटेऊ जे न्यू कह दे, अक मन्ने थारी छोरी पसंद कोनी, तो मान लिया। बेटी, साची बात बता दे, मेरा कालजा पकड़या जा सै, लड़के आई सै, अक उनने लड़के काढ़ी है? माँ, उसकी माँ ने काढ़ी हूँ मैं, लड़के ना आई। उसने मेरे धक्के मारे, गाल में तो मेरा बैग फेंक के मारा। ना, ना, इतनी बुरी तो लुगाई कोना लागत तेरी सासू, जो धक्के मार के नई नवेली बहू ना घर तै काढ़ देगी। कोई ना भाभी। म्हारा इतना ब्योंत कोना जो तन्ने घर ना बिठा लेंगे, मुश्किल तै ब्याह करया है, तेरा भाई कोई लेफ्टिनेंट ना लाग रहा। कोई बात ना, लेके जावांगे इसने और पूछां। ना माँ, मैं ना जाऊँ इब उस घर में। और मेरी भाभी ने ना सुहाती ना मैं इस घर में, मैं अपने किते और रह लूंगी अकेली। क्यों रह लेगी किते और? सुहाण वाली कौन सी बात होगी, समझाने तो लाग रही हूँ। तो बेटी, मैं बात कर ल्यूँ इसते। कर ल्यो माँ, मैं तो टाल। मन्ने न्यू बता, आज तेरी भाभी की बात तन्ने कड़वी लाग गई है। ये भी तो काम करे मेरा बराबर, आड़े मंडासा मारे, खेत में न, क्यार में न, घास न, भरोटी न, डांगर ढोर का, कासन भांडा का। पहले मैं भी आया करती तेरे गेल खेत में, और मैं भी करवाया करती। बेटी, इब न्यू ना कहवे, अक तन्ने हमें पाले सां। तू उठ्या करदी ना, उस टाइम तो तेरी भाभी सारा काम कर लेंदी, और हमने मजदूरी करके पाली है, और पढ़ाई है, लिखाई है, ब्याह करया है, खर्चे लागे हैं। तन तो बड़ी ही जबान हाली तेरी तो, अक मैं ना जाऊं। तो मैं माँ अगले ने काढ़ी नहीं, इस तो क्यों कहण लाग रही तू? बेटा, तन्ने ना बेरा, मन्ने न्यू बेरा सै, या मेरे जाम री सै, मैं इसके ना जाम री। ए माँ, रहण दे ना, क्यों लोग साई कराण लाग रहे। चलो घर ना चलांगे, घर ना बैठ के उनसे बात कर लियो और फोन पर बात कर लियो एक बार। नैना, ए नैना, नैना, माए, नैना देखी के? बेरा ना किते पाए ना रही। हाँ? पाओ तो जब की ना, जब आड़ा होगी। आड़ा होगी? कड़ा गई? जड़ा उसकी जगह थी, उड़ा गई वा। अरे तो पहला चली जानी चाहिए थी, ये तो जबरदस्ती हो रही थी उस गेल्या, जो राख रखी थी आड़े। घर ना गई? पर क्यों गई माँ? क्यों हो गया ऐसा? दे आपने तो नहीं ताड़ दी है। मन्ने ताड़ दी। अर ताड़ी कोन्या, हाथ पकड़ के अर गेट तै बाहर मारी बगा के ना, मखा आड़े तै चलती हो ले। इस घर में उस दिन आइए, जिस दिन इस घर ने अपना समझण लाग जा, इन आदमियां ने, इन लुगाइयां ने अपनी समझण लाग जा, ना तो इस घर में कोई जगह नहीं। अपने छोरे ने मैं दोबारा ब्याह सकूं हूँ आरजू, पर ये जो इसके खटेबे चल रहे थे ना, अपने पे ये बर्दाश्त कोनी हो। ब्याह तो सको माँ, लेकिन उसके घर क्यां तै बात तो करते हैं, क्योंकि उसके घर क्यां तै तो आपां ने बात ना करी है। अगर बालक गलती करेगा तो माँ बाप ही तो उसके जिम्मेदार होवे हैं। अगली न्यू बोली, मैं अपने घरां जाणा चाहूँ हूँ, थारा रहणा है ना चाहती। इब के घर क्यां तै बात करनी है, हैं? और घर क्यां ना तो वा बुलावे है, हम क्यों बुलावां? या बात तो वा शुरू दिन तै कह के मन्ने घरां जाणी है। काम तो कुछ करया कोनी। नहीं, फिर जा फिर घरां, अपनी माँ ना बुला, चाहे अपना बाप ना बुला, चाहे अपनी बाण ना बुला, किसे ना बुला, बाप तो बेचारी का सै कोन्या। तो गई। बाप कोनी ना, जिद्दे वा इतनी बिगड़ रही माँ। बाप होवा तो के बेरा ना बिगड़ा रहा। बेबे, बालक बिगड़ना हो ना, तो चाहे दोनों हो, जब भी बिगड़ जा। और जिसने नहीं बिगड़ना ना, माँ बाप नहीं होंगे ना, वो बालक जब भी ना बिगड़े। ये सब कहने की बात वो है। उसके तौर तरीके इतने गंदे थे, अक बस कह ना जानिए, घणा भूंडा तो क्यों बुलवाओ है मेरे माँ वा बहू है, मत कहो इसा उसके बारे में। कोई बात कोनी, अगर वा चली गई तो घर ना, उनके घर के फोन फान आया? किम्मे ना आया है और किम्मे ना फोन करया है। कम तो कम मन्ने तो बुला लेंदे जिस टाइम वा घर तै काढ़ी। तू कोन्या थी अड़े। बरन 70 पे एक काम बताया जा है और फिर भी दीदरी काढ़ के न्यू कहे ना करूं। मैं कर दूं अर माँ। तू कितने दिन कर देगी? जेठानी है उसकी, ठीक है, तू भी एक दिन धाप लेगी और एक दिन न्यू कह देगी, माँ, ये दो जोड़े हाथ, मैं न्यारे ढाल का नाज ना खांती, ठीक सै ना? मैं नहीं चाहती अक मेरी छोटी बहू की वजह तै मेरी बड्डी बहू ना परेशानी हो। वा कोनी करती तो काम माँ, मन्ने कह के देख लिया था, तो फिर क्या खातर घर तै काढ़ी? बेबे, आरती करण ना तो मन्ने भी कोनी ल्या रखी, बहू ल्याई है तो काम करण खातर आई है, ठीक है ना? तो भीड़ बधाण का ठेका मैं भी कोनी ले रही घर में। ठीक सै, कर दिया तो कि मैं। ये फोन आवेगा तो बतला लेंगे, ना आओगा तो कुएं में पड़न दे। आ जा। चाय बना दूं? हाँ, बना ले। खेत आला काम तो हो गया। ये छड़ी भी हल्की हल्की कटवानी पड़ेगी, गाड़ी का भी है, ट्रैक्टर का भी। इन डांगरां का इलाज करना पड़ेगा। ले भाई, सारांश, जोर तै झुलाऊं के? रुक, कदे पड़ जा। देख आराम तै। हाँ? सारांश। हाँ, झूला है के? सार्थक ने भी झुला भाई। और सार्थक भाई, सार्थक कौन झूला? सार्थक भैया ने भी झुला भाई। बाबू। हाँ बेटा। मनु धावा बन छट्टी सारी गिरवा दी है। ठीक करया भाई, सुथरी ढाल गिरवा दी ना। हाँ, इब आके खड़ा करया है ट्रैक्टर बंद तो। चल बढ़िया करया भाई। हाँ, के कहती माँ? एक तो तेरी मौसी का फोन आया है, वा न्यू कहती संदीप ने भेजिए, मन्ने ले जाएगा, 2 दिन आऊंगी मैं। और एक वा तेरले आली लुगाई काट दी है मन्ने। माँ, यो काम तो तन्ने ठीक कर दिया। और जब मैं है ना, मैं उसने ताड़ूं और धक्के मार के, तो मैं थमने लागूं ना भूंडा, क्योंकि बाबू तो कहे था, म्हारे ला मैं किमे न किमे कमी पाओगी, जिब बहू न्यू करे सै। देख लिया इब। बेटा, तेरे में कमी कोनी थी, कमी तो उसमें ही थी। अर इब दी सै भेज, अर आप तो कहेंगे ना, अब लेण आ जाओ, जिद्दे लेके आणी सै, न्यू ल्याणी भी नहीं सै। बाबू, एक वो है ना, उस धोरै फोन भी ना कर दिए। हाँ। माँ, मैं हूँ बोल के राजी कोनी उस तै, वा मेरे तै बोल के राजी कोनी, तो मैं उसका धोरै किसे टेलीफोन करूँ था? अर पहली बात, मन्ने ल्याणी ही कोनी, जो उसका मन ए कोनी, तो माँ वो कुकर के घर बसा देगी। अरे ठीक सै, 2 दिन गाम में रहेगी ना, अपना घर रहेगी, हल्दी नून मिर्च का भागा बेरा पट जाएगा, ठीक है। आप देख लिए कि सड़ती आवेगी, पर इब हमने ठा ना देनी। और उनकी तो आंख पीली हो जाए, 2 दिन पाछे देखी कौन राख लेगा? कोई कोनी राखे उनने तो। और उरै आके वा फंडे करे, न्यू सै फलाना सै। बेटी तो राजा रावणा की कोनी डटी। और? हैं? और फिर स्याणी न्यू कहा करे हैं, शेर की हांडी में सवा शेर घल ज्या ना, तो वो लिकड़िया करे, उफणिया करे सै। वा उसमें बननी थी। उफण दे भाई, मन्ने तो मारी बगा के ना वा। सोहना काम कर दिया। और बैग मारया उसका गाल में बगा के, मका चाहे छोरा जो कहेगा देखी जाएगी। मैं तो राजी और सूं माँ, मन्ने बताण लगा, मैं करना था यो काम, पर माँ बाबू के चक्कर में डट रहा था। माँ बाबू फिर किसे भले कोनी देने। बेटा, मैं तो न्यू सोचूं था। अरे यो भी के सोचा था, यो भी न्यू सोचा था, घर बस जा, बस, हाँ, यही बात थी। के बुरी सोचा था। हाँ। तो बाबू ने के तुम भूंडे लागो हो, पर के करां, ये मेरा बेटा एक हाथ ताली कुकर बजाई जागा। कोनी बाजे। कितने एक दिन बजावेगा? और उसने तो ब्याह पहले दिन ने बता। वाए तो। कदे फोन फेंके, कदे लुगाई बेटा बसाण की सै कोनी, उसके तौर तरीके कोनी। तो जिब्बे कहूँ माँ, उस तो पांडा छूट जाना, मेरा तो किसे ढाल पांडा छुटवा दो, मन्ने बंदड़ी की कोनी जरूरत। मैं तो धाप लिया, मैं तो एक के बार ब्याह करा के बेरा पाट गया, ब्याह के किसे गीत हो हैं। बस पांडा छूट गया, तू अपना आराम तै रह, काम कर, ठीक सै, और उड़े बात करने की कोई जरूरत कोनी। माँ, सीधी ही बात या है, जब उसने आड़े बुलाओगी तो मैं तो अपना गुड़गांव जाके नौकरी कर लूंगा। हाँ, बस तो। अरे क्या ना बुला, इसी बुलाण वाली हो तो आड़े रख ले यार। रखे ना ले वहाँ। हैं? और अगली रहे ना जाए। बिल्कुल। उसके नित्य कौन थी? रोटी पानी खा ले। जा छोरा, रोटी घाल दे। फिर यार, मेरा के जी लागत था थारे बिना। मैं तो उनकी सुण्या ना करती। वो किमे कह भी करते ना, तो भी मैं उल्टा जवाब दे दिया करती। मन्ने बेरा था, एक ना एक दिन आपां दोनों जरूर मिलेंगे। अर देख, छोड़ आई ना मैं घर ने, अर इब तलाक हो जावैगा अर फेर आपां ब्याह कर लेंगे। बस आप घर क्यां ने मना लियो अपने। तम मेरी टेंशन मत लियो, मेरे घर के तो मान जावेंगे, क्योंकि घर के भी तो समझे हैं कि मैं कितनी दुखी थी वाड़े। इब ना माने। ठीक है, शाम ने? कोई ना, उसने भेज दूंगी मैं नेहा ने, अर वा थारे ती पकड़ा जावैगी जो मैं लेके आई थी। बाकी ना, 2-3 दिन में मैं माँ ते बात करके देखूंगी थारे बारे में, क्योंकि माँ और कितने एक दिन राख लेंगी मन्ने इस घर में, एक ना एक दिन तो इन्ने भी मानना ए है। ठीक है, थारा भाई इसा ए है, थारे भाई ते पूछ लियो। असल में तो थारा भाई के कर लेगा, उसको तो ब्याह हो रहा है, बालक हो रहे हैं, घर तो थमने बसाना है। मैं अपने आप देख लूँगी। ठीक है। हाँ, मैं भी बहुत खुश हूँ। इब तो मन्ने भी उस घर में ना जाना, इब तो मैं थारी गेल रहूँगी पूरी जिंदगी। ठीक है, माँ आगी, एक बार मैं माँ धोरै जा आऊँ। इब मेरे सारे सपने पूरे होंगे। क्या कर लूँ, मारो नट गलवा दो फट मार, मैं भी सुनाई करनी है। धो ले माँ पैर। ये नट के गलवा लूं, एक ना एक खर्चा तैयार रह। भाभी। बेटी, न्यू कुकर काम चलेगा, कै दिन बैठी रहेगी तू अपना घर? फिर माँ, थम बात कर लो एक बार, या बात ना करे तो बात करिए, सुलझ जाएगी। भाभी, तू पागल हो रही है के? माँ की भी बेइज्जती करवाओगी, जुकर मेरी बेइज्जती हुई वाड़े, क्यूकर धक्के मार के काढ़ी। मैं ना चाहती मेरी माँ की बेइज्जती होवे, मैं ना जाण दूँ माँ ने कित्ते भी। ये बेटी आला हीणा होया करे, जब थोड़ी बहुत बेटी के सासराले कह दे तो किमे ना फर्क पड़या करे, के बेइज्जती हो थी? और जीजी, हमेशा छोरी आला ने झुक के चालना पड़े है, और गलती हो भी जाया करे इंसान पर, कोई बात कोनी, बात ने बैठ के सुलझावांगे तो सुलझ जावेगी। तेरी भी गलती है ना, तो कोई बात कोनी, हम माफी मांग लेंगे। बस भाभी, तन्ने तो रट लगा रखी है कि गलती मेरी ए पाओगी। क्यों, तू के मन्ने अपनी ना समझती? देख ले माँ, मेरी बात का भरोसा कोनी, उनकी बात का भरोसा हो गया इनने। ना, किसी बावली बात करण लाग रही है, समझाओ ना माँ इसने थोड़ी बहुत। थम दोनों चुप रहो, मैं जाऊंगी और बेरा पाड़ आऊंगी। माँ। किमे कहोगी ना वो मैं सुन लूंगी, पर मैं बात की तह तई पूछूंगी, के बात सै। माँ, वो कोई इतने बात कोनी, एक बार माँ सुना तो आवेगी। भाभी। एक बार उनकी गलती होगी तो माँ खींच आवेगी और फिर तोड़ देंगे रिश्ता, क्या जरूरी है? क्यों माँ? तोड़ना तो है रिश्ता, वो इतने अच्छे ना हैं जो थारी सुनेंगे। देख लिए माँ, कत्ती नहीं माने वो। तू इतना जोर क्यों दे रही है अक मैं ना जाऊं? पाटेड़ा ने समारो नहीं, रूसेड़ा ने मनाओ नहीं। मन्ने भी तो न्यू बेरा पाटे अक मेरी छोरी का के कसूर सै, क्यां खातर काढ़ी है। अच्छा। छोरी ऊपर तो पड़े है। एक ए महीने में धक्के मार के काढ़ दी, मेरी के इज्जत बेइज्जती कोनी माँ? अरे तो उसे बात का तो जवाब लेण जाऊंगी मैं। एक ए महीने में इसा के माणस मार के जा रही थी, अक ओड़े मार आई। मन्ने तो कित्ते किमे ना मारया, असल में तो उनके लक्षण ए ठीक ना थे। कोई बात ना, मैं आप बात कर लूंगी। न्यू कोनी तड़का लोग बात बनावे, अक सिर पर माणस कोनी, छोरी और घरां बिठा ली। तड़का या तेरी भाभी दुश्मन हो जाएगी। आज तो तन्ने समझावे सै, तड़का थारे सींग भी फंसेंगे। इसते पहला न्यू कह्या करे, पाणी आण ते पहले पाल बांध ले ना, तो बिखरे कोनी। चलो कर लियो काम, मैं आप चली जाऊंगी। अब पाणी बाल्टी घाल दे, मैं नहा के जाऊंगी। मेरी तो कोई सुणता ही कोनी। मेरी बात सुन बेटी, तेरा ही घर बसाण खातर करां, तेरी सुणांगे। माँ। क्यों, जो बात होगी उनका कसूर होगा, उनने कह्या जागा। न्यू ना सोचे तेरी माँ निरा निरी उनकी मेरे ले होगी। मैं खरी खरी सुणा आऊंगी, चिंता ना कर। इस लायक कोनी। अरे तो जाए बिना के बेरा पाटेगा, न्यू बता। ठीक है माँ। कर ले आराम, जा। जुकर ठीक लागे कर ली। कोई बात नहीं, जाणा तो पड़ेगा, जाए बिना न्यू के बेरा लागे। अक के वे चाहवे हैं, धन मांगे सै, गाड़ी घोड़ा मांगे सै, अक म्हारी ये छोरी में कमी सै, बेरा तो पाड़ूंगी। चौधरण, मन्ने न्यू बताओ, जै थारे पसंद ना थी, तो थम ब्याहण क्यां खातर गए थे? जब टाल कर दो। अरे। या बात तो थारे पे भी लागू होवे है। जब थारी छोरी का मन नहीं था ब्याह करवाण का, तो फिर क्यों ब्याही? बूझ तो लेते, अक उसके दिमाग में के चाल रहा है। मन्ने के पूछना था? अरे ब्याह दी, थ्या दी, जे ढंग तै राखो अर तो मेरी छोरी के बाण मारे थी। हमने तेरी छोरी गेल्या कोई खराबी ना करी। अच्छा। ठीक है, हमने थारी छोरी भूंडी कोना लागती, बल्कि तेरी छोरी नै हम सारे जणे भूंडे लागां हां, हैं? कह्या वा करती ना, टेम तै वा उठे ना। चलो भाई, कोई बात ना, बाळक सै, किसे नै वारी उठण का, किसे नै बखत तै उठण का, हैं? धंधा पीट के वा राजी ना, आगे एडवांस में वा बोले, क्यों? थारी बात तो सुण के न्यू लागे है जी, अक थारे में कमी है, मेरी छोरी झूठ ना बोले। ना, या बात तो करो तम गलत है। क्यों, घर तै क्यों काढ़ी थम? मन्ने बुलाओ है, बताओ। अरे सुण म्हारी। जे मेरी छोरी में कमी थी तो न्यू बताओ और हमने फोन करके। तो ल्यो। हमने तो अपना ठाया झोला बगा दिया। जो म्हारी कोन सुणदी आप, एक बात तो म्हारी तो कोनी वा, वो आपके धणी की कोनी, म्हारे छोरे की बोल, इसे सेती लड़े सै, वो के घर बसाओगी? अरे एक बात और, घर तै लिकड़ दिया ना, वा फोन कर दिया थारे धोरे, तो बुला भी सके थी तमने, वा मुंह उठा के चली गई। एक बात और बता। बेटी ने तो कह पीर के सासरा, एक हाथ ताली ना बाजे। मैं बताऊं चौधरी ने। ईब करे तू लड़ाइयां आली बात, हम बहुत हलीमी तै बात कर रहे हैं, हालांकि कसूर तेरे छोरी का है, फिर भी हम चुपचाप सहन लाग रहे हैं और बोलण लाग रहे हैं। मेरी छोरी का यो कसूर सै, अक थमने धक्के मार दिए और वो अपना घरां चली गई, किते रेलगाड़ी तले कट के मर जाए। दूसरी बात या, अक धक्के मार दिए तो उसने न्यू भी तो बताई होगी, वो बुआ ने, अक धक्के क्यों मारे हैं? मैं न्यू पूछूं, तमने धक्के ना मारे के? मैं तो या बात पूछूं हूँ। अरे तो उसके लक्षण तो बुझ जा रहे, उसके के लक्षण थे उरे? एक तो उल्टे काम करे, ऊपर तै म्हारे गली को। इब है ना, आदमी दुखी होता न्यू कहेगा, अक ये दो जोड़े हाथ, तेरा ना जी लाग रहा ना, तो अपना पास पकड़ जा। समझ गई जी, मैं सारी बात समझ गई, बालक ना हूँ मैं। अर ये धोले बाल मन्ने घाम में ना कर राखे, 50 साल टाट में घाल राखे सै। भाई, भेड़ आगे बीन बजाओ और मटर मटर जुगाड़ो। हाँ, इसका तो वो हाल है। हाँ, ठीक है। सफाई देने लग रही है, गलत से कहता है। बेहुदे, हाँ। अरे तू क्या का करण रहा, स्याणी, एक बात सुन। इसी ए तो मन्ने या माँ लागी, अर इसी ए बेटी। हाँ। दोनों एक सी सैं। हम तो दोनों एक से सां। मन्ने थम चारों एक से लागो सो। अरे जिसकी माँ मेर ले ले, उसकी बेटी का किसा घर बसा? हमने पूछ लिया, गलती किसकी सै? मैं तो पूछ के आई सूं। हमने तो उस माँ में दोषी बना हमने रिश्ता ना रखना। उसका तो बेचारी का बाप कोन्या, और जिसकी माँ उंतार होगी, वो अपनी बेटी का बसण देगी के? बस इसे सिखा रखी उन्हें। हमने नू कोनी बेरा था कि माँ इतनी मेर लेंदी पाओगी। मेरी बड्डी बहू ने, मेरी बड्डी बहू ना आई ना, कई साल हो गए, दो दो बालकां की माँ है। आज ताई धन ले आई थी। वा धन ले आई थी, म्हारा धन ले लियो, धन उल्टा कर दिया था, के बात कर, तन्ने बात का बेरा ना हो तो बोले ही मत करे। थारे पे कोनी लिया तो उन पे के लिया? या तो कमी रहगी, अक म्हारे धोरे देण ने कोन था। हमने किम्मे भी कोनी लिया आज ताई, किसे पूरा गांव में जाके पूछ लो। भाई, क्यों खामखा थूक बेलो? इतने ऊंचे बोलने की जरूरत ना है जी। अच्छा। फिर तू आई के करण है? मैं तो न्यू पूछण आई हूँ, मेरी छोरी काढ़ी क्यों? या बात तो फोन पे भी बूझ ले है। हैं? जे तन्ने कोई, तन्ने कोई मन्ने के बेरा थम भरे बैठे सो। अरे काढ़ दी, लक्षण थे उसके। अर मेरी माँ ने नहीं, मन्ने काढ़ दी, ठीक सही बे। अरे मौसी, कोई बात ना फिर। ना तो म्हारे छोरे की गलती, ना मेरी माँ की गलती, ठीक सै? लक्षण थारी छोरी के खराब सै। तुम अपनी गलती, अपनी गलती क्यों मानोगे तुम? हाँ, छोरी तो मेरी बेटी है ना घरां। अरे या अपनी बेटी की गलती ना माने, उसकी कोई बात ना, मैं देख लूंगी। न्यू ना सोचो, अक भाई रांड लुगाई सै, किम्मे ना करेगी। तू तेरा जी करे ना, वो करे। आगे तेरा पां रहेगा और पाछे म्हारा रहेगा। अरे माता, आराम तै बोलण लाग रही थी, तै थोड़ी चिंगर के बोल लिया ना, चुसके कोनी हरवा। अरे भाई, मैं तन्ने कहूँ, घरां आए मेहमान ने उल्टा नहीं बोल्या करते, और मैं तो इस बात पर तन्ने भी धमकाऊं हूँ, तू भी ठाडू बोल्या, नहीं इज्जत तारया करते किसे की। माँ, वो नतरवाई सै, हैं? म्हारे की गलती बताण लाग, इसकी कोई गलती है कोन्या। के उनके अरे बेटा, एक बात बता, उनमें तो संस्कार कोनी, अपने में तो संस्कार सै। दुश्मन ना आ जाए ना घर ने, उसने भी नहीं किमी कहना चाहिए। अरे तो रिश्तेदार सै फिर। तो सिर पुड़वा लेगे बाबू। अरे भाई, बात ना खत्म करो, उसकी माँ आएगी ना, नहीं माननी बात खत्म। ठीक सै। बस। हाँ। और मान जाएगी तो ठीक सै, और ना भाई, वो अपना राजी, हम अपना राजी। और जो इसी करेगी, ठीक सै, माँ, तो फिर पाछे ना हाथ मारे भी ना, हाँ भाई, फिर उस पर भी देख लेंगे। छोड़ दे ना, क्या हाँ। जिक्र ही ना करे अपने। अरे घणी गोबर घणी सै या तो। और देख कितनी मेर लेण लाग रही है। फोन भी स्विच ऑफ आवे, तड़के की फोन करण लाग रही हूँ, किसी और का भी नंबर ना ले रही, किससे पूछूं? आपने दीपू का घर बेरा है? के बात होगी? आज हमने कोर्ट में ब्याह करना था और उसका फोन बंद आवे है। ब्याह? ब्याह करे तो उसका तो ब्याह हो रहा है, उसका तो टाबर भी है तो। ब्याह हो रहा है? ना, किसी बात करो? उसका ब्याह ना हो रहा। उसका ब्याह हो रहा, उसके दो टाबर भी हैं। पर उसने तो मेरे तै न्यू कही थी कि बस उसके बड़े भाई का ब्याह हो रहा है, उसके बालक हैं, मेरा ब्याह ना हो रहा। हो रहा उसका ब्याह, बावली बना गया तन्नै वो, उसका कोई भाई कोनी, अकेला हो, वो तन्नै पागल बना गया, ठग गया तन्नै वो, उसका काम ही यो है पागल बनाना। पर इब मैं कित जाऊं? मैं तो अपने सासरे नै भी छोड़ आई उसके खातर। मन्नै अपनी पूरी जिंदगी खराब कर ली उसके चक्कर में। जै मन्नै वो मिल जावै ना, मैं उसनै छोड़ूं कोनी, खत्म कर दूंगी उसनै। मैं के जवाब दूंगी माँ नै? मैं कदे उस इंसान नै समझ नहीं पाई जिसके गेल्यां मेरा ब्याह होया था। मन्नै हमेशा उसके घरक्यां ताईं, उस ताईं हर्ट करया है। अर वो किसे नै सही ए कह्या है, प्यार उस तै करणा चाहिए जो थारे तै करे, ना कि उस तै जिस तै थम करो। सुनीता ए। हाँ माँ, आगे लो पानी। के रहा? के रहा था? साची कह थी नैना, इसे सत्यानाशी आदमी सै, चाह पाणी की भी ना पूछी। मैं न्यू कहूँ गल में घल गए चारों के चारों। वो दोनों तो छोरे, वो बटेऊ भी अपना आला भी, और उसका जेठ भी, और सासुर सुसरा। मैं न्यू कहूँ भाई बड़े खराब आदमी सैं। आए माँ, और मैं तो नैना ताईं सुणाण लाग रही थी, इसका मतलब अपनी छोरी तो ठीक सै, गलती उन्हीं में है। कती बेहूदे, मैं न्यू कहूँ छोरी क्यूकर रही होगी, मेरे तो समझ में ना आंदी। न्यू बोली, काढ दिया हमने तो। और वो बटेऊ, वो रूह का ना बरण का, वो काला सांड न्यू बोल्या, अक हमने ओट तो ली, थारी नै कोई ओट्या ए कोनी था। न्यू कह दे, या बात तो उल्टी कह दी, न्यू कह दे, ओट तो हमने लिया, तू न्यू कह दे, कालिया मुराड़ कुण ब्याह था तन्नै, न्यू कह दे, इतनी सुथरी छोरी दी थी, वा भी ना राखी गई ढंग तै। मैं तो सुणा आई खरी खरी, और न्यू कह आई, आगा थारा और पाछा म्हारा, देख लूंगी। पाछा के तलाक के करवा देंगी माँ, के जरूरी है भेज के, जब इतने घटिया आदमी हैं तो। कोई बात ना, किमे तो बात बणेगी। कित सै नैना? नैना तो माँ सवेरे की जा रही है, बेरा कोनी कित जा रही है, और फोन पे बात करे थी, मन्नै तो को पूछी ना उस पे, मखा छोड़ ना, करती होगी अपनी फ्रेंडां गैल। फोन पे बात करे थी? हाँ, फोन पर लाग रही थी बस सवेरे की ए। किमे ल्याण गई है के? मन्नै ना बेरा ना, मेरे तै बता के गई, फोन पर बात करती करती लिकड़ी थी, वा तो तड़के की जा रही है। मैं देखी ताई और कां जा रही होगी, मैं अपना काम में लाग रही हूँ, साफ सफाई करी है, देखियो। फिर तू फोन तो कर ले, अरे कित गई सै? मेरा फोन में तो रिचार्ज कोनी माँ, कित तै कर लूँ? और मेरा इतना टाइम ना था, मैं तो इब्बे जाऊँ थी, मखा ताई और कां देख आऊँ, रोटी तो खा लेगी कम से कम, रोटी भी ना खा के जा रही वा तो। छोरा भी कोनी घर? ना, वो तो ड्यूटी पर गए सवेरे ही। ठीक। नैना? नैना? बैग लेके ना? एक बैग लेके ने कित जा रही थी? रो क्यों है रे? चली गई, मेरे तै बता के भी ना गई। रो ना, मैं सुणा आई उनने खरी खरी, तू चिंता ना करे। ना भेजा, गलती उनकी लिकड़ी है सारी। माँ सारी बात करे। के ल्याई है? फिर के करण गई थी तू? बैग लेके गई है, बता के भी ना गई, कित गई थी? भाभी, उनकी कोई गलती कोनी। क्यों है? गलती सारी मेरी ही थी माँ। मैं उनकी ना सुण्या करती, ना कुछ काम करया करती, ना थारे जमाई की सुण्या करती, कुछ भी उल्टे जवाब दिया करती। फिर या बात तन्ने मेरे तै पहले क्यों नहीं बताई नी? मैं तो गिरा के कह आई उनने। माँ, मैं न्यू सोचा करती वो मन्ने अपने आप काढ देंगे धक्का मार के। मैं किसे और छोरे ने पसंद करया करती। वो छोरे ने? और वो पहले ही प्यार। के कह रही हो? सही कहूँ माँ, मैं उसके चक्कर में आई थी आड़े। अच्छा। मैं उससे ब्याह करना चाहूँ थी। यो झोला ठाए कित गई थी? मैं आज उससे ब्याह करती, पर मेरे को किसी ने बताई। बेशरम, के बताई? के बताई? बोले, बोले। वो पहले ही ब्याह था या माँ। अच्छा, तन्ने उसकी गेलड़ी तो किमे आगा पाछा किमे खानदान देख्या कोनी, उस छोरे तै तू प्यार करती, और जो हमने देखभाल के ने सब किमे ले दे के ने, और तेरे भाई ने अपना आंगन तै बिदा करी, वो तेरा पसंद कोनी था, हैं? वो तेरा पसंद कोनी था? मैं जी तो सकरा गिट्टी मोस दी इसकी। मन्ने न्यू बता के ल्याण गई थी? अरे तू मेरी नाक कटवा दी तन्ने, ए बेशरम है। लोग न्यू कहा करे, अगर बिना माँ की बेटी बिगड़े सै, अरे तो माँ ही बिगड़ रही सै। इसका इतनी बड़ी बात हो रही है, तन्ने एक बार भी बताना जरूरी ना। डंडा लिया, इसने मैं पूछूंगी। माँ, डंडा के जान तै मारनी है, इतनी शर्म होती तो बात नहीं। शर्म है ना, एक बार भी ना सोची। छोरे तै प्यार करवा रखी तन्ने जमाए। के करूँ इब तेरा? हे हुणी, तन्ने तो ऐसा काम कर दिया, ना तो मैं मरी और ना जिंदी। हे काम कर, राखूं मैं भी कोनी। तन्ने के बेरा के के कह के आई हूँ। उन तै आंख मिलाण जोगी कोनी मैं। इब के करना, हम माफी मांग लेंगे अगला पे। क्यों, मैं क्यों मांग ल्यूं माफी? माफी या ही मांगेगी, या ही मांगेगी माफी। यो बैग ठा, यो झोला ठा ले। दे इसका हाथ में झोला। यो बैग ठा के इब भी तो गई थी तड़के टिंगर के ना, इब ना जा सकती के तू? अरे एक बात सुन रे ना, जब तक वो माफी ना मांग ले ना, तन्ने अपने घर में आदर नहीं ले, पूरा पैर ना टेकिए, मैं बड़न ना दूं। आगी समझ में? धक्के मार के काढ दे ना तो रास्ता में कुएं जोहड़ होंगे। हाँ। कर जाइए बेशक, बेशक तम मत। तेरी कोई जगह ना है, ना मैं बड़न दूं। मेरे एक छोरा सै, सिर उठा के जीवे सै, और तेरे कारण है। अरे न्यू तो लोग कह भाई घर तै लिकड़दे कोनी, तेरे बरगी मुस्टंडी हो ना वे, ब्याह ओड़ तो रवे कोनी, और लोगां के चक्कर में अपने घर छोड़ दे, उजाड़ दे, दो दो टाबरां की माँ। और उनके भाइयां की तन्ने बेरा के हाल हो है, गाम छोड़ छोड़ चले जा दूसरे गामां में बस जा है, घर का ताला लाग जा सै, बाहणां के चक्करां में, बेटियां के चक्करां में। माँ, मन्ने माफ कर दे, कैसी गलती? माफ हुआ ही करेंगे। अरे वा देवता लुगाई, अरे के बेरा के के कही, तू चली जा मेरी आंख्यां आगे तै। चली जा, अर माफी मांग लिए, चाहे पैर पकड़ के मांगिए, चाहे नाक रगड़ के मांगिए, चाहे बटेऊ तन्ने रोज कुट्टो, मैं नहीं आऊं तेरी मेर लेके ने। जा, तेरी या सजा सै। लिकड़ ले आड़े तै, मुड़ के ना देखिए। इन आगे नै टपाया। चली जा चुपचाप। टपाया बेटी, इसने मैं ना रखूं। चली जागी माँ, मेरा बस की ना है। जब तो कहा करती ना, जब इसका गुस्सा उठ्या करता कि भाभी कब है मेरे तै, इस मारी कहूँ थी, मन्ने बेरा था इसका पहले, अगर पहले ना आया। सही कहो थी तू, मेरे तै ज्यादा तो तन्ने ही समझी आ। मैं तन्ने लाड्या में बोली होगी, अक मेरी बेटी में किमे कमी कोनी। आजा। भाई, इतनी आण में चार जण्या का बंध जायो सहरा। जा, छोड़ दे रे। मन्ने ये पहला ये घणे ये बंद बटेऊ नै रह कैसे, रह कैसे बटेऊ नै। अरे, सीना का उसा ना। अरे, के बात है? मारते तो बड़े हैं। अरे, इतनी देर होगी, तेरे पास सेहरा कोनी बंध्या सै। ल्यो। उड़ै गाड़ी आले बाट देखण लाग रहे सै, वहां रोण लाग रही। इतनी आण में तेरा बाबू बांध के उड़ जा ले। भाई, साइड दे चल लो। पहली बात तो या, बटेऊ तैयार कोनी हुआ है, साइड दे निकल जाओगे। अरे सेहरा के मुंह किसने धोए, बटेऊ सुथरा हमारा। कसूता काम सै। पुराणा उड़ाना तो चाहिए। थारे तै पहले पाओगा आगे। अरे भाई, तावळ कर ल्यो, और तामी सै ना जी, जाके तैयार हो ल्यो साइड देसी। सारे बाट देखण लाग रहे सैं। 5 मिनट में उल्टा आ जा। हाँ। बस कपड़े पहरा, बस ठीक काम हो जाएगा। बटेऊ तावळी आइयो साहब। और के, वो तावळ मचाण लाग रहे सैं। वार फेर तो कर ली। हैं? यो काम तो नजर कर लिया। तारण का लाग रही है, वार फेर तक कट्ठा कर। टोक ना लाग जा मेरे। मन कुछ सारे काम छोड़ रखे सैं। हाँ। हाँ। के सुथरी लागे है? गैल में देख उसका। सहरा, माँ, मेरे होते हुए इनका दूसरा ब्याह तम क्यूकर कर सको हो? माँ, नू तो ना कहे। बात सुन, मेरा दो बेटे हैं और एक बहू है। मैं उनकी माँ हूँ, ना कि किसे ऐरे गैरे नत्थू खैरे की। आड़े तै रास्ता नाप और शुभ काम करण जा मेरा छोरा, इसने करण दे। हमने थारे तै कोई लागा डेगा नहीं, ना मैं तन्ने जानती और ना तन्ने इस घर में बड़न दूं। माँ, म्हारा रिश्तेदार आ रहे हैं, बेइज्जती ना करवावा, ना अपनी और ना म्हारी। जीजी, गलती तो किसे पे भी हो सके, माँ मन्ने माफ कर दे। जीजी। गलती हो ना तो माफ करी जाया करे। तन्ने माफ कर दूं? तन्ने एक बार भी ना सोची अक म्हारे घर में क्या की कमी थी तन्ने, अक तू ठा के टंडीरा भाज ली। तन्ने एक बार भी ना सोची अक मेरा यो एक घर है, मेरी आड़े तो पार पड़ेगी, इब क्या तो ठा के आगी बैग। भी बलार में ना ही पावे या माँ। ना। असली हो। भाई वार ना करो। ना। लेट होण लाग रहे हैं। हाँ। चलो, साइड दे सी यार, संदीप है। के सलाह बेटा तेरी, इससे गेला रहेगा कि ब्याह करवाओगा? किस गेली माँ, कौन है? इसने मैं जानता ही नहीं। हाँ। आ जा। तू जान दे भी छान दे, आके जाके खड़ी होगी। हाँ। ताड़ी क्या ना, क्या जी, मन्ने माफ कर दो, आगे इसी गलती ना करूँ। हम क्या छोरी कौन है? हम तेरा बैग बगावां। माँ, ए जीजी रुक जा, मन्ने एक बार माफ कर दो। माँ, मैं तेरे पैर पकड़ूँ माँ। मेरे पैरां से अपने घरां ले जा, मैं तो जब भी माफ कोन करूँ। बहुत देर होगी, ठीक है। ना कर हमारे, हम चल। जीजी। चल। चल बेटा, हाँ। वार ना कर। चलो। साहब आ जाओ ना, कड़ रह गए? चौधरी के कई फोन आ लिए, न्यू यार, जल्दी करके आओ।